रेडी संगले जंगला विच रहन बाला एक बलखन रूप बाला ए पांची है कलसा डंडी ए तित्तर प्रिवार दा पांची है डंडी ए पांची हमाल्या दे तलहटी अलाके दे जंगला विच रहन दा है ते बहुत ही काट बाहर आउदा है डंडी पाकिस्तान तों लैके मिया मार तक ए हमाल्या दे हेटले अलाके विच रहन दा है डंडी इसनों कुदरत ने बहुत सोना ते बलखन रूप दिता है डंडी इस दी खूबसूरती करके साड़े नाल लाग दे जम्मू अते कश्मीर दा ए राज पांची है डंडी बड़े आकार दे इस तित्तर दा संगनिया अते नीमिया चाडिया पसंदी दा निवास है डंडी ए एक बहुत ही शर्मीला पांची है डंडी इनसानी बास्तियां तों दूर ही रैना पसंद करदा है अते मनुख दी मौजूदगी नूं महसूस करके ही पज जानदा है डंडी उस दा ए बहुत बड़ा कार्न है शिकार डंडी इस पंची दा बहुत जादा शिकार होया है इसे लई ए इनसान तों बहुत डर्दा है डंडी नर पंची दा रंग लिश्कवां हुंदा है इस दे मूँ दे आले दुआले लाल रंग ते जादा तर सरीर काला सलेटी ते चमकदार सफैद हुंदा है डंडी सेर उत्ते बादशाहां बरगी कलंगी हुंदी है जो पिछे नू मुडी होई हुंदी है डंडी मदा दा रंग पूरा हुंदा है उस दे मूँ दा आला दबाला बी सुर्क लाल हुंदा है डंडी कलसा तित्तर दी खुराक विच काफी कुज शामल है डंडी एनू जो मिले ओ खा लेंदे हन डंडी इन्ना दी खुराक दा वीज पौदे दिया जडा जमीन उत्ते डिग्गे फाल अनाज कीडे शोटे सप जा शोटे जानबर वी शामल हन डंडी इस तो इलावा इन्ना दा पसंदी दा पोजन है स्यांक डंडी इन्ना नू स्यांक दे कीडे खाना बहुत पसंद है डंडी इस तरह ए जंगल नू साप करन दा काम भी कर दे हन डंडी ए पांची संगनिया चाडिया अंदर आलना बनों दे हन जो के पत्या ते चाडिया दे नाल टक्या रहन्दा है डंडी आलने विच माद्दा शेतों नौ हलके पीले रंग दे आंडे जिंदी है जिसनू माद्दा ही बी चौवी दिना तक सिंदी है डंडी बच्या दे आंडे विच्चों बाहर निकलन तों बाद नर ते माद्दा मिलके बच्या नू पाल दे हन डंडी हालांके ए पूरे एशिया विच काफी गिन्ती विच मौजूद हन पर फिर भी अनकूलन वास ते गैर कानूनी शकार दे चाल द्यां इन्ना दी गिन्ती बहुत तेजी नाल काट रही है डंडी इन्ना जा होर पांचियानू बचाउन बास ते सानू जंगलानू बचाउन दी साक्त लोड है डंडी जिन्तगी विच उमर दे वक्करे वक्करे खूब सूर्त पड़ा किसे बिरले मनुख दे ही से ही आउंदे हन डंडी